अरे कुण सो थारो गाम बाळकिया, काई थारो नाम वो, कुण सो थारो गाम बाळा, काई थारो नाम वो, कीरो कहीजे पुत्र लाडलो। बेटा, कीरो रे कहीजे रे पुत्र लाडलो। अरे कुण सो थारो गाम कहीजे, काई थारो नाम वो। ओ कुण सो थारो गाम कहीजे, काई थारो नाम रे, कुण को तो पुत्र कहीजे लाडलो। जोरड़ा धाम की जय हो। तो के रामजी महाराज नगर जोरड़े मांयने राम रतन जी रे घरे जन्म लेवे। रामजी महाराज समय पाता पाता 5 साल का, 5 साल का होवे, उणो नगर जोरड़े मांयने एक बाबोजी आ जावे। बाबोजी, नगर जोरड़े मांयने बाबोजी आवे, अर सारा बस्ती आळा लोग बाबोजी रे पगां लागण ने बाबोजी आळे धूणे जावे, तो रामजी महाराज जी के लारे लारे भीड़ हो जावे। रामजी महाराज जार बाबोजी ने प्रणाम करे, बाबोजी ने प्रणाम करे, और तो गांव वाळा लोग सारा बाबोजी रे पगां लागर घरे आ जावे। अर रामजी महाराज बठे सेवा में लागी जावे। दादो हरिराम जी महाराज गुरुदेव री सेवा करे। अब सेवा करता करता बाबोजी पलक खोल र देखे तो 5 साल को टाबर, बी टेम रामजी महाराज उम्र 5 साल की, 5 साल की उम्र मांयने भगवान की भक्ति लाग रिया। बाबोजी पूछे, रे बेटा, अरे कुण सो थारो गाम बाळकिया, काई थारो नाम वो, कुण सो थारो गाम बाळा, काई थारो नाम वो, कीरो कहीजे पुत्र लाडलो। बेटा, कीरो रे कहीजे रे पुत्र लाडलो। अरे कुण सो थारो गाम कहीजे, काई थारो नाम वो। ओ कुण सो थारो गाम कहीजे, काई थारो नाम रे, कुण को तो पुत्र कहीजे लाडलो। जय हो। बोले हरिराम बाबे की। ओ नगर झोरड़ो गाम गुरुजी म्हारा ओ, नगर झोरड़ो गाम गुरुजी म्हारा ओ, राम रतन जी रो कहीजूं लाडलो, मैं तो राम रतन जी रो कहीजूं लाडलो। अरे नगरी झोरड़ो गाम जी म्हारो रे, हे नगरी झोरड़ो गाम है तुम्हारो रे, हे राम नारायण जी रो हो लाडलो। जय हो। सिखा दियो बासक नाग रो। हरि राम जिन ध्यावे वो बाबे ने मनावे, ज्यारा संकट कोनी रेवे रे। धोरां में रमणिया साचा देवता। हरिराम दादे की जय हो। जोरड़ा धाम की जय हो। रामजी महाराज, सारा बस्ती का लोग बाबोजी रे पगां लागण ने जावे, तो 5 साल की उम्र रे मायने रामजी महाराज जी सागे सागे बीर हो गया। बीर हो जावे। अब सारा बस्ती का लोग बाबोजी रे पगां लाग र आप आप वाला घरे आ जावे। अरे रामजी महाराज बठे भक्ति करण ने बैठ जावे। बाबो रामजी महाराज भक्ति करे, गुरुदेव जी पल्ल खोल र देखे तो छोटो टाबर बाबोजी रे आगे बैठ्या। रामजी महाराज बाबोजी रे आगे बैठ्या, बाबोजी कह रे, बेटा कीरो है, कुण सो थारो गाम है, काई थारो नाम है, अर के दुख भक्ति लाग्या। रामजी के नगर जोरड़ो गाम है, अर हरिराम म्हारो नाम है। ए राम रतन जी रो पुत्र लाडलो। तो के कारण भक्ति करो? रामजी महाराज के बापजी, म्हारी नगरी में सर्प बहुत ज्यादा है। सर्प है कालनाग र बिच्छू र बांडक्या र गोईरा र बिच्छूड़ा र, पीली माटी है। पड़पंडे। हाँ, पड़पंडे। तो रामजी महाराज बाबोजी ने सर्प बतावे के किस्या किस्या सर्प है, के बातां बणे, के राम सभा।